कंचन राज मुजफ्फर माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। बोल बम कोमला हमरा कलैया कैसे बिसवो राता दिन सैया जी लेला एगो कीन। कोमला हमरा कलैया कैसे बिसवो राता दिन सैया जी ले हो एगो कीन। भंगिया पीसे के मशीन सैया जी लेला एगो कीन। भंगिया पीसे के मशीन सैया जी लेला एगो कीन। हो तो कलैया हमर मालिन सैया जी ले हो एगो कीन। सैया जी ले हो एगो कीन। सैया जी ले हो एगो डीजे कंचन राज मुजफ्फर बोल बम भांग पीसे के मशीन सैया जी लाई दाना कीन। भांग पीसे के मशीन स्वामी जी लाई दाना कीन। लाई दाना कीन। अब नहीं रहबो सैया जंगला पहाड़वा सुना भोला भूतावा से लागो बड़ी डरवा। मसीना के पीसल भंगिया पारा तो पसीना भोला जी पारा तो पसीन। हाथवा से पिसव नहीं भंगिया रातो दिन सैया जी लेला एगो कीन। भांग पीसे के मशीन पिया होले इलाना कीन। भांग पीसे के मशीन सैया जी ले इलाना कीन। सैया जी ले इलाना कीन। सैया जी ले इलाना कीन। बोल बम डीजे कंचन राज मुजफ्फर बोल बम भांग पीसे के मशीन सैया जी लाई दाना दिन। भांग पीसे के मशीन स्वामी जी लाई दाना दिन। लाई दाना दिन। महल के रानी राही जंगले में ले आईला। अभी लेना सैया हमारा पूछाऊं दे लाइला। सोनू काजू से कही दाना सैया एको दिन भोला दिलाई दामसीन। अब नहीं पिसब हम भंगिया रातो दिन एगो लाई दाना कीन। भांग पीसे के मशीन एगो लाई दाना कीन। भांग पीसे वाला मशीन एगो लाई माँ दाना शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ।